जर जेजूक पवित्र आत्म्याची गरज असली तर आमकां ताची आनी कितली गरज आसची ना। मोगाच्यानो ह्या सवालाक जाप सोदच्या पयलें तुमकां समेस्तांक ह्या दिसाचे प्रणाम। जर तुम्ही हे वर्बम डॉमिनी चॅनल येदोळ सबस्क्राइब करून नंतर आतांच सबस्क्राइब बुतां दांबा। देवाचे उतर आणि बवर्साच्या संगती विशांत मुखल्या दिसांनी प्रसार जावंच्यो व्हिडिओ सुकान आसतना तुमकां मेळच्याक बेल आयकॉनी दांबा। मोगाच्यानो जर जेजूक पवित्र आत्म्याची गरज असली तर आमकां ताची आनी कितली गरज आसची ना। जर जेजू पवित्र आत्म्या वयर होंदोन रावलो तर आणि आमी कितल्या चड मापान ताचे वयर अवलंबित जायचे नाही। धर्मदूतांच्या कृत्यांत अध्याय 10 वळ 30 आणि 8 देवाचे उतर म्हणटा, देवान कशें नजरेतच्या जेजूक पवित्र आत्म्यान मागलो ह्या विशयांत आमी आयकलां। तो सगळ्यांनी बरें करीत आणि देवस्थानाचे पदवेखाल आसलेल्यांक बरें करीत गेलो, कित्याक देव ताचे सांगता आसलो। बापान आपणाचे मिसांव संपूर्ण करूंक जेजूक पवित्र आत्म्या वरी मागलोलो। आमी ह्याच पवित्र आत्म्याच्या बोळान आज भरूंक जाय, कित्याक पवित्र आत्म्याच्या सक्तेविने आमच्यो ही गरजो केवल एक मनोरंजनाचे क्लब म्हणून येत। आमचे शर्माव केवल मतीक प्रेरणा दिवची भाषणां जावयेत, मिसांव केवल सामाजिक सेवा जावन उरत आणि आमचो भावार्थ केवल एक संस्कृती जावन बदलत। आमच्या रीती रिवाजांनी अजापांक बदली करूंक जावचें ना। कंप्यूटर प्रोग्रामांनी आत्म्याची सकत बदलूंक खंडीत असाध्य। आमची कसली व्यवस्था आमच्या भितर आसच्या स्पिरिटाक बदलूंक शकची ना। देखून आमकां पवित्र आत्म्याची सकत जाय। आमच्या जिणेक आमच्या कामांत मिसावाक ताका आमी स्वागत करूंक जाय, कित्याक ताचे विने आमी असहायक। ताचे विने वर्सांगाटल्यान काम केल्यार व्यर्थच, कित्याक हे सगळे पवित्र आत्मो एकाच घडयेन करूंक शकतलो। आज बेजाराची गजल कितें म्हळ्यार संवसारांतल्या साबारांनी पवित्र आत्म्याक इन्कार केला। देखून आयला वेळ आमकांच आमी पवित्र आत्म्याक ओपसून दिवंक, ताका शरणागत जावंक आनी पवित्र आत्म्यान दिवचें भरपूर देणे मोगान वेंगून धरूंक। आज आमी पवित्र आत्म्या केवल ताका मानून घेवचे मात्र न्ही, ताचे वयर संपूर्ण अवलंबित जायचे। तो आमचे रण म्हणून ताका स्वीकार करूंक जाय, कित्याक तो पवित्र सभा जल्मातान आसलो, उज्या आनी वाऱ्या रुपार तो आयिल्लो। ताच्या सक्तेन सुरविल्ल्या क्रिस्तांवांनी सगळ्या संवसाराक भावार्थ परगटलेलो। व्यापारीकरणाच्या संस्कृतीच्या प्रभावाक वळख जाल्ल्या पवित्र सभेक पवित्र आत्म्याचो श्वास विसरल्यांत आपाय खंडीत आसा। जर पवित्र आत्म्यान आपणाचो श्वास आमच्या मिसांवाचेर, आमच्या जिणयेचेर, आमच्या कामाचेर सोडल्यार थंयसर माप मेजाप नासतना वाडावळ आनी सकत आसतली। पवित्र आत्म्याच्या सक्तेविने पवित्र सभेची वाडावळ असाध्य। तो भोव श्रेष्ठ आणि परम वाडावळेचे वखत। मुखेल्यांचो मुखेली अतिश्रेष्ठ बुकाचो म्हणजे पवित्र पुस्तकाचो बरोवपी आणि पवित्र सभा ह्या वेळार कशें उत्तम रितीन वाडोवंक जाय म्हणून तो जाणा। देखून भिये नाकात, तुकाच तूं पवित्र आत्म्याक शरणागत जा। तुजें जिवीत तो आपल्या कृपेन आनी बेसावांनी भरतलो।